गुज़िरियल महीने खां पघारूं न मिलण करे टाउन मुलाज़िमनि जो टाउन ऑफिस मीरो खान अॻियां एतिजाजी मुज़ाहिरो टाउन मुलाज़िमनि चयो रमज़ान जे भलारे महीने में बि संदनि खे पघारु न मिली सघी आहे जंहिं करे तकलीफ़ पेश अची रही आहे रमज़ान शरीफ़ जो भलारो महीनो हले थो कंहिं दोस्त खे घर में अटो आहे कंहिंखे चांवर कोन्हे कंहिंखे के गिहु कोन्हे कहर आहे रमज़ान शरीफ़ जो महीनो आहे हिन महिल कहिड़ी घर में ज़रूरत न आहे जंहिंजी वीह ॿावीह हज़ार रुपया पघारु आहे उनजे घर में छा हूंदो उनखे जो ॿ महीना पघारु न मिले त उहो छा बचड़नि खां वठी वेंदो ख़ुदा मुलाज़िमनि ते रहम कयो जेके मुलाज़िम आहिनि ग़रीब आहिनि उन्हनि खे का शइ बि दुकाननि ते नथो मिले ऐं महिरबानी करे असांखे अपील इहो अथव त असां जेको ओज़ीटी शेयर कटे हिन उन बहराम खे ॾिनो आहे ईअं हर तालके मां कटियूं उन्हनि खे ओ शेयर वधाए ॾिनो हाणे तव्हां सोचियो मीरू ख़ान अठानवे लख नसीराबाद ॾेढ किरोड़ अपील था कयूं त कजे एम पी ए ख़ान इसराण साहिब खे त खुदारा हिन टाउन कमेटी ते रहम ऐं नज़र कई वञे हिते टाउन ऑफिसर हिते अहिड़ा रखिया वञनि था जेके नान ए सीयू जा आहिनि काउंसल जा मुलाज़िम आहिनि हिते तेरहं लख पंद्रहं लख वीह लख कढायूं वञनि था ऐं ॿियो हिते टाउन में तबाह कैमरामैन अब्दुलरहमान राजपूत सा जान मोहम्मद वदो सिंध टीवी न्यूज़ मीरो खान